है मुल्क में माशी बदहाली अड़ो कम कयो मुल्क जो हर मानू परेशान आ। दिमाग कम छड़े तो वने मानुन जो अकुल हैरान थी तो वने मानू परेशान थी तो वने मानू रुगी इन सोच में आ तो बाकी जिंदगी किए गुजार भी इन मुल्क में रोजगार भी कोने मजदूरी ते वनी मानू मजदूरी ता मोटियो था अचन हुकुमरानन जे कन ते जूं कान थी सुरे वापडा वारनि जी त ख़बर अथव न। हाँ ऊन्हारे में जंहिंमहिल गर्मी शुरू थींदी लाइट ओॾी महिल कटींदव त भली मरनि पघर में लुढ़नि त ख़बर पवनि। मतिलबु त पाकिस्तानी जेके बि इदारा आहिनि इन्हनि खे असांजो को ख़्यालु ई कोन्हे। बसि वोट वठण वारे टाइम ते ईंदे ई बाबा आया हूं ठपो हणी असांखे कामयाबु कजो बाक़ी सॼो 5 साल तव्हांखे असां बेइज़्ज़तो कंदा रहंदासीं। न को कमु न कार घिटियुनि में गंद पियो आहे नालियूं साफ़ कोन थियूं थियनि रोड भॻा पिया आहिनि वरी ठाराहींदई त बि अहिड़ो ठाराहींदई जो 2 ॾींहंनि खां पोइ वरी उहो उखलणु शुरू थींदो। लज्जी नथा थियनि क़ुर असां ॻाल्हि था कयूं त लज्जी था थियूं हीअ कनि था इहो कमु त बि लज्जी नथा थियनि। हा फ़र्क़ु आहे माण्हू माण्हूअ जो फ़र्क़ु आहे इहा त हक़ीक़त आहे। ख़ैर रुगी पियो इहो ॻाल्हाईंदुसि त असुली वज़म पाणी रहिजी वेंदो। पहिरें सिगरेट पिया त दिमाग़ त कमु करे न जॾहिं दिमाग़ कमु कंदो त वधीक अकुल जी ॻाल्हि कंदुसि दिमाग़ कमु न कंदो त अकुल कमु न कंदो पोइ मां त कंहिं कम जो ई न रहंदुसि। मौली मौली या ॿियानी उभी लॻी पई अथव। अरे तव्हां मां फाथो छो हा? ॿियानी कहिड़ी ॿियानी? इहा ॿियानी हे ॿियानी आहे सिगरेट थो घुरायां सिगरेट पियार। अरे मूंखे हिन तां चिड़ थी लॻे कि मतलब ॿियानी न भॼी छॾियईं हथ हेठि कर। ॿियानी सिगरेट ईअं ग्रुप आहे न नाहे गुरबो सिगरेट इहो इहा ॿियानी आहे इन सां लोढ़ा खणबा आहिनि कंधा खणबा आहिनि दिमाग़ ख़राबु करे छॾियो अथव। इहा त मां ॾिसां थो मां चवां थो माण्हू जो ॿई आङुरियूं काटे छॾिया बसि। ॿियानी हिन ते कावड़ वठे ई छो थी आख़िर हिन ते कावड़ वठे ई छो थी? कावड़ न वठे ॾे हा ख़बर अथई जूछो मरे इहो हा हा उन जा सफ़ा वीचारो गश थी वियो मरण वारो टाइम हो त उन जा पुट पिया मूंखे ॿुधाइनि बाबू जंहिं महिल मरे पियो तेॾी महिल हीअं 4 आङुरियूं सिधियूं कयईं। असां परेशान थी वियासीं अलाए छा थो चवणु चाहे पर अॻु में ई वीचारो प्यालो करे वियो। हाँ पोइ छा थियो? पोइ चयूं त असां हिकिड़े डॉक्टर सां ॻाल्हायोसीं हुन चयो त बाबा मां वठंदोसांव 5 लख सुई हणंदोसांसि ऐं 5 मिंट उथी वेही रहंदो पोइ जेको पुछणो अथव पुछो वरी गुज़ारे वेंदो। हाँ हू त अमीर माण्हू आहे 5 लख ॾिनऊंसि जेॾी महिल उथी वेठो कुराड़ो पुछूंसि बाबा ही 4 छा आहिनि त चयूं 4 भाइर हो 4 खट जा पावा आहिनि वञी खोटियो जेको माल मिलेव तव्हांजो। हाँ पोइ हुननि ग़रीबनि बि खोटराई शुरू कई। हिकिड़े पासे ज़मीन जा कागज़ निकिता ॿिए पासे जॻहियुनि जा कागज़ निकिता 3 पासे सोन निकितो 4थे पासे पैसा ई पैसा निकिता। हू त माला माल थी विया ख़ुशी बि थियनि दुनिया बि ख़ुशि थी त यार पीउ औलाद लाइ कुझु छॾे वियो। पोइ इन में तोखे कहिड़ी कावड़ थी अचे हिन ते? अरे कावड़ या न अचे जॾहिं मुंहिंजो पीउ मोह त उहो बि हीअं करे पोइ मोह मूं बि सोचियो तकिड़ो भॻुसि बाबे खां पुछ पर अॻु में ई प्यालो करे वियो। पोइ मां वरी उन डॉक्टर ॾे वियुसि डॉक्टर चयो 5 लख खणी आ 5 मिंटनि लाइ उथी वेहंदो। मूं वटि 5 लख त कोन आहे न। हा मां पंहिंजी जॻह खपाई जंहिंमें रहंदासीं अबे ॾाॾे जॻह 5 लख डॉक्टर खे ॾिनमि डॉक्टर बाबे खे सुई हणी बाबो उथी वेही रहियो। मूं चयो बाबा हे जेके 2 आङुरियूं कयई 2 खज़ाना त हूंदा चई 2 खज़ाना न पुट ॿीड़ीअ जी ॿाड़ लॻी। मूं चयो पुट खे चवां त हिकिड़ो सूटो त हणाए। हाँ बस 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 बस